संततेच्या संततेक तूंच आमचो आसरो सर्वेस्परा संततेच्या संततेक तूंच आमचो आसरो मनशानो पाटी वसा अशे फरमान दीव मनशांक तूं परत्यान मातयेक पाटी व्हरताय 1000 वर्सां तुजे दृश्टेन येवन गेल्या कालच्या दिसा वा रातीच्या एका पारा सारकी सर्वेस्परा संततेच्या संततेक तूंच आमचो आसरो तूं मनशांक उदकाच्या लोटा परी व्होवन व्हरताय ताची जिणेक सोपाण कशी सकाळींच्या देसाक जीव जातल्या तणा परी दीस उदेताना ते जीव जावन फुलता दीस बुडताना